वरी ॿिए ॾींहुं विया भगवान गौ चारण करण। आहा, ग्वाल बालन सां ई था खेॾनि, रस्सी पकड़नि था, अधु ग्वाल हेॾे अधु हेॾे, खींचनि था बढ़िया। केॾी महिल कोई पक्षी आयो आहे, कोयल, कोयल जी आवाज़ कोई ग्वाल बाल कढे थो, कोई बंदर आयो आहे त बंदर वांगुरु हरकतूं था कनि पिया। चओ हरे राम। अहिड़ी हरकत था कनि कि बंदर बि हैरान कि मुंहिंजो ई कोई जुड़वा भाई त न आहे। चओ हरे राम। अहिड़ा अहिड़ा खेल विस्तार सां ॿुधो, केॾी महिल तव्हां पढ़ी ॾिसो श्रीमद भागवत में केॾो आनंद, केॾो प्रमोद, केॾी उमंग सां भगवान पंहिंजे भक्तनि खे अमृत रस वरसाए रहिया। अॼु ग्वाल बाल बलराम जी खे चवनि था दाऊ जी, उहो जेको साम्हूं ताल जो वन आहे, ताल वन, उते ॾाढा सुंदर सुंदर फल आहिनि, पर असां केवल ॾिसंदा आहियूं, खाईंदा न आहियूं। छो? उते कोई असुर रहंदो आहे, राक्षस, गधे जे रूप में। वञो त ॾाढो मारे छॾींदो आहे उहो। दाऊ जी चयो त पोइ हलो असां तव्हांखे फल खाराईंदासीं ऐं हुन पापीअ खे बि फल चखाईंदासीं। बलराम जी विया जीअं ई ऐं फल तोड़ियूं, फल हेठि किरिया, आवाज़ ॿुधी करे उहो राक्षस गधे जे रूप में आयो, अची बलराम जे ते प्रहार करण लॻो। बलराम जी हिकु बार ॿ बार बचाए, टियों बार उन जा पेर पकड़े करे घुमाए घुमाए ठका कयो। उन ताल जे वणनि ते तड़ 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 करे कई, वण किरी पिया, फल बिखरी विया। आवाज़ ॿुधी करे उन्हनि जा फैमिली मेंबर्स ॿिया बि आया गधे जे रूप में, उन्हनि खे बि पकड़े करे बलराम जी महाराज सिधो परम धाम पहुचायो। बोलो श्री मुकुंदाय। हाणे सबरा ग्वाल बाल मौज मस्तीअ में फल खाइण लॻा, वातावरण शुद्ध थियो, सभिनि जे लाइ द्वार खुलियो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। हाणे श्री कृष्ण भगवान ॾिठो कि यमुना जल में कालीअ नांग जे करे पूरो जहर फैलिजी वियो आहे। अब कालीअ नाग ऐं मुंहिंजा दाऊ बलराम जी शेष नाग, इन्हनि खे तकलीफ़ त ज़रूरु थींदी, मां होॾे मान मर्दन कंदुमि कालीअ नाग जो। त श्री कृष्ण लीला कई, घर में अची करे जोर जोर सां होको ॾियण लॻो, कन्हैया मैया, ओ मैया। का भयो कन्हैया? आज दाऊ ने गधो मार दियो, गधो मार दियो। ईअं नथो चए त वॾो राक्षस मारे आयो आहे। देवताउनि गुलनि जी बरसात कई आहे, जय जयकार थी आहे, दाऊ जी फुल जी करी कुप्पा थी आहे। कारे कारो कन्हैया, का बोलियो तूने? आज दाऊ आपने गधो मारियो कि नहीं? गधो मारियो? आज से तेरी मंडली अलग, मेरी अलग, नहीं जाऊंगा तेरे संग। भगवान तो चाहे नहीं पिया। यशोदा मैया गोद में विहारियो दाऊ खे, पुट मां तोखे त वञण बि न ॾींदमि, सुभाणे तुंहिंजो जन्म नक्षत्र। चओ हरे राम। सुभाणे तोखे गोदान करणी आहे, गो सेवा करणी आहे, पूजन अर्चन करणो आहे, नाम जपणो आहे, पाठ करणो आहे, वॾनि जी सेवा करणी आहे, प्रसाद बाटणो आहे। यू आर अटेंशन प्लीज़। तूं न वेंदे सुभाणे? ठीकु है मैया।